मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। आबै छै आज बरतिया रे सुन आबै छै आज बरतिया रे देखबौ नहीं ताजा हर खैबौ शादी में नहीं बिहल भरवा रे शादी में नहीं बिहल भरवा रे मरवा में जाके मरबौ रे शादी में नहीं बिहल भरवा रे मरवा में जाके मरबौ रे शादी में नहीं बिहल भरवा रे मरवा में जाके मरबौ रे सूरतिया हमर आँखिया देखल चाहो रे छोरी चली गल ही पगला याद बड़िया बोरे रे सुना तोरे सूरतिया हमर आँखिया देखल चाहो रे छोरी चली गल ही पगला याद बड़िया बोरे हाला होय तो जाय माला पर जे भागल तोरा घर अइबो शादी में नहीं बिहल भरवा रे मरवा में जाके मरबौ रे शादी में नहीं बिहल भरवा रे मरवा में जाके मरबौ रे शादी में नहीं बिहल भरवा रे मरवा में जाके मरबौ रे यादव खुशी खुद खुशी आज करतौ रे होइते बिहनवा जान लाश हमरा जरतौ रे बाबू सुन यादव खुशी खुद खुशी आज करतौ रे होइते बिहनवा जान लाश हमरा जरतौ रे सुन मितवा तू ललितवा रे बर्दाश्त न कुछो करबौ रे शादी में नहीं बिहल भरवा रे मरवा में जाके मरबौ रे शादी में नहीं बिहल भरवा रे मरवा में जाके मरबौ रे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।